नमस्कार संगवारी, जय राम संगवारी। आज हमन ना राशन कार्ड के नवीनीकरण के फॉर्म भरबो। ये राशन कार्ड के नवीनीकरण के फॉर्म ह एप्लीकेशन के माध्यम से भराही। ये एप्लीकेशन ह या तो आप मन ला गूगल प्ले स्टोर में मिलही या फिर आप ला khadya.cg.nic.in में मिलही। तो khadya.cg.nic.in में वो ऐप कहाँ मिलही, ओला मैं आप मन ला बतावत हूँ। ये वेबसाइट में ये वाला जो भाग हे, ओमे यहाँ एप्लीकेशन ह आप मन ला मिल जही, या फिर आप मन ला ये जो एप्लीकेशन ह आप मन ला गूगल प्ले स्टोर में मिलही। तो गूगल प्ले स्टोर में ये आप मन ला इस तरह से यह मिलही, cg.khadya जन भागीदारी। तो हमन ह ये ऐप ला ओपन करबो अउ फॉर्म ला हमन ह भरबो। तो एमे इस तरह से इंटरफेस आही। तो ओमे राशन कार्ड नवीनीकरण जो दिखावत हे, ओमे हम राशन कार्ड नवीनीकरण ला हमन ह भरबो। तो राशन कार्ड नवीनीकरण वाला ऑप्शन हमन ह क्लिक करबो। तो इस तरह से ह तीन ठन कॉलम आही, राशन कार्ड नवीनीकरण, राशन कार्ड नवीनीकरण की स्थिति जांचें और राशन कार्ड नवीनीकरण कैसे करें। तो हमन राशन कार्ड नवीनीकरण वाला सबसे पहला वाला क्लिक करबो। तो ओमे दू ठन अउ ऑप्शन आही, एक तो क्यूआर कोड से करना है और दूसरा या फिर ओमे राशन कार्ड के नंबर डाल के ओला हमन ह सत्यापित करना है। तो सबसे पहले हमन राशन कार्ड के नंबर डालबो, ओकर बाद मोबाइल नंबर डालबो, ओकर बाद सत्यापित करके देखबो। अगर ओकर से नहीं हो पाही तो हमन क्यूआर कोड से करबो। तो पहले हम राशन कार्ड के नंबर डालबो। चलिए स्टार्ट करथन। 2237 या फिर हमन ह क्यूआर कोड की मदद से हमन ला ये करबो। इस तरह से हमन ह एला क्लिक करबो, ओकर बाद राशन कार्ड नवीनीकरण आवेदन ला हमन संपूर्ण करबो। कार्ड नवीनीकरण आवेदन को स्वीकार कर लिया गया है। कृपया शेष सदस्य का ई-केवाईसी 29 फरवरी 2024 तक उचित मूल्य दुकान के माध्यम से पूर्ण करावें। धन्यवाद। इस तरह से यह नवीनीकरण के कार्य संपूर्ण होइस।